राम राम जी, बिमला चौधरी के ब्लॉग में। अब देखो म्हे जा रिया सीकर, दिन के जाया जको तावड़ो हो जो कोनी गया, और अब दे ठंड को मौको, और अब 6 बजे देखो बाजार में जा रहा, और कोई सौदो खरीद लेवांला। और आती टाइम पर थाने दिखासूं मैं के के ले आई। घरां उठार दिखाऊंला काई काई ले आया। अच्छा, अब देख लियो दिन में तो बड़ा तावड़ा। और अब जावां। अर अब थोड़े ही बाजार में जावां ने। अब या टाबरां दिरा लेऊं चीज। काई काई लेऊंली जकी थाने दिखा द्यांला। आ थे ब्लॉग में बणाई रीजो, देखजो आगे काई है। अब जा रहे हैं बाजार के, हॉस्पिटल के कने से आएगा, और बाग नीचे में टैक्सी के मान। माल तो घणो अच्छे अपना के दाय ना आवे जिको के हुआ, मने ये बताओ। आके दाय आया तो कोई काम बने, तो माल मुंडा गेर दियो बेचारो, पर ओई चोखो कोनी, ओई चोखो कोनी। ऐ यहाँ करें। देख लो जी, अब ने जो बाजार के मानो सो सामान खरीद लिए है, और अब घरां जावांली, टैक्सी उडीकां, टैक्सी में बैठता ही घरां जावांली। देख, अरे अब तो देखो भाई, छोरियां के मां जूस पिसाओ, नहीं तो जूस पीसूं मैं तो। और जूस पी और पछे ले जो घरां जावांला, टैक्सी में बैठांली, पछे जावांली। और सोचना थाने सो सामान खरीद लिए। को थाने घरां जाए और न्यारो न्यारो कर दिखा दूंली भाई, ओ ले आई हूँ, ओ ले आई हूँ, ओ ले आई हूँ। आम भी लाई हूँ मैं 2 किलो। मैं सीकरूं आ गई हूँ। ओ देख लो सामान। हाँ। थाने मैं बठे बतायो तो हो, पण मैं थाने दिखा दूं भाई, केरो माननी ना आवे तो। ए देखो जी, सामान तो जी मां थैली थैली मेल दी बाई ल्यार। तो थैलियां में ही है सामान है। ओ, के ले आया मनीषा? ओ मैं बता लाई हूँ। मेरा ये इच्छा है कि मैं खावां जा तो काटोड़ो नारियल खावां। अरे माम। ई माम, मेरे आज गाढ़ी जचगी, मैं खावां जा तो आम ही खावां। अच्छा, और दिखा दो। दिखाऊं तो बाली काढूं तो एक बार। सागेड़ो। दिखावा वाली चीज। ओ देखो। यहाँ पे। यहाँ। ए तो साबणदानी है। साबणदानी, कांगसो और बक्कल और बही कमाए तो। अच्छा। और ओ लाई हूँ, पोती ताण थेलो। की कर ले? मैं तो शाणु आ कतनी लगी पानू कराबन। जको मोड़े लेर गई मन तो जको न तो मेरो पानू यो। और मैं को अटड़ बटड़ की चीज और ले जो निरो को तो मेरे बाहर आई। तो मेरी थैली के मायने ओठी मेल दी। थैली, थैली, थैली है। थैली, थैली, मैं थैली के ली, मां चमची कोनी लाई के? आ के लिया है तो थे? खासूं कोनी मैं ब्यालू। अच्छा। जणा। एक और ले मार दोनों जणा की लाई हूँ। जणा कोई चाट पकौड़ी ले आओ थी। ये थैली में गई। ऑनलाइन 20 बैग मंगा लिया जोरा मर्दी। कत्ता रुपया दे रही? दे बोले रुपया तो इका 500 करया हा। 550 करया। 550 करया जना मैं क्यो, मको थे मान जानिया के? क्यो कोन जानियो, मको मैं बे हाँ, मेरा बोले भाई थे, उरा दे वो थे लोटो दे, उठा दे। 500 को पकड़ा, रुपया 100 दे दिया उठा, 400 रुपया में दिया अगलो। पानी घाल। पानी घाल रही है। पानी घाल, निकल जैसी पानी। पानी इया कर कर घाल, घाल इया और इया घाल। हाँ, पानी घाल रही है कर। आज जैसी पानी गल्यो कोनी, कान ने इया घाल, इया कर, कान ने इया कर, इया कर। तो निकले सी बात। माँ, देखो, मेरी पोती को जन्मदिन है, तो मनाशा बात है, जो वो भी दिखा। थाने देखो, मैं और भी दिखासूं, मारी पोती को जन्मदिन है। सब 500, 500 रुपया दे। अरे मैं इन्हें कियो भाई, मन बेरो कोनी को जन्मदिन आज। मैं कियो भाई, तू क्यों ले ले भाई, तू क्यों ले ले, मन खयो कोनी, नहीं मैं जन्मदिन की खातर एक कुर्ती दिवा लेती, पर मन खयो कोनी। 250 रुपया कुर्ता को काई करूं मैं? दिव्या 500 ले लिया तो। 500 रुपया में कोई पैंट कोनी दे, कोई टॉप कोनी दे, 1000 रुपया लाग गए। आए दे देसूं। और 1000 का 2500 पर पड़ेगा। ठीक है, दे देसूं। ये मिठोड़ा आम। लंगड़िया। लंगड़िया, मो नाम कोनी ले, जो मेरे दा बींदनी नाम ले दियो का लंगड़िया। हाँ, मतलब गड्डू में कने ताऊजी कने कोनी। टिटकी। बूंदू ला बाबू, आज अब देख लियो, सजावट कत्ती जोरदार करी है। आ तो बहुत जोर की है। आ तो मैं कर ली है, आ माली पोती है, और अब देखो मैं काटांला केक। वो केक मेरी मम्मी ले आती है, वो केक मेरा मुकेश मामा जी भेजा जो गंगानगर रहे। वो तो गंगानगर आए है, और ओ सीकरूं आए। पोता को ही बनाया करो। हैं? पोता को ही बनाया करो। पोता को ही बनावां। ओ पोता ने दे देस्यां और ओ पोती ने दे देस्यां। दे देस्यां। तो एरो अलग मंगावां के? तो आज तो काट लेवा दे, खा लो तेरे को, तेरो मंगा दिया। हाँ। एक महीना बाद दे दो। एक महीना बाद मंगा लिया तो कोई आट कोनी। आई एक महीना तनख्वाह और थारा दादा की, के चिंता करे है? बात सही है कोनी? बात सही है, तो दादा की तनख्वाह को ऊपर झुक जाओ। ये तो म्हारे कने है तनख्वाह, दादा तनख्वाह के मैं हाथ कोनी लगावां। हाथ लगा के 500 रुपया झड़प ले। कुण झड़प ले रे? ए, यां का रासा और देख, कोनी। अबार ने जो देख आवणला। चाकरी करे है सारे दिन। कणा 100, कणा 500। ठीक भी लगा ले साइकिल। तो देखो, क्या आ, देखो, आया यहाँ भाई आओ। अठे आओ, आजा, अठे आओ। दादो। अठे आओ। तेरो भी जा। अठे आओ। अरे तो ये मेलो भी दे दो। लियो, लियो। अठे आओ। मम्मा ने बुला ले, मम्मा। हाँ, चाले लागी। कति के वो किसी को बुला। Happy birthday. म्हारे नींबू तो काट दियो थे। बाबू, मोमबत्ती तो कोनी बुझाई? मोमबत्ती। इधर तो देखो। बस। Happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday. Birthday किको है? केक किको लाग रही? इनको खवाओ। बाबू, खा लो, खा लो, खा लो। ओ खा लो, खा लो, ओ नीचे। ले लो, कोई बात कोनी, छोड़ो, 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 छोड़ो। अरे काट तो पाछो। अच्छा, तू काटे ही कोनी के? देवड़ी लिखो। मैं तो लुक गई बीच में। अब देख लो केक काटती है मैं। मुकेश समझ लो। तुम चल बर्थडे हो। ओहो, निकू। दादा ने सागे लेर काटे। हाँ। अरे। दादाजी को हाथ पकड़। Happy birthday. Happy birthday to you. आज ना मरा। ले। ले, थोड़ो सो की। बस अब रवा दे। अब देखो, म्हारे माँ है डाकी जको आंगली पर सारो केक जको खागी, छोड़्यो भी कोनी चिंचो, आंगली भी चाट ली। दो गासो दो इने। हाँ। अब दे म्हारे दादाजी भी आज तो दे दिया ना। ओ गोबर सूखिया लाग रियो मने। दे दो तो फटाफट। यो तो एक नु कोई तो लियो। जा। अरे बर्थडे चाल रहा भाई। समझ में ही नहीं आ। माँ तो पूरा ले रही है, दिखावा नहीं। ये पूरा मेरा ही है तो। माँ ने बेरो कि मेरे कन गाबा की बहुत कमी है। बहुत कमी है मेरे कन, बहुत कमी है गाबा की माँ। माँ कत्ता है गिण लियो, ल्याओ मैं गिण री बता दियो। 1000, 2000, 6000 ही। तीन, 7000 ही। छह, दो कहीं तेरे खाता। 6300 रुपया भाई लोगों, मेरी माँ दिया है। और आंका मैं ले रहा हूँ गाबा, मेरे कन गाबा की बहुत कमी है और मेरो सारो माँ ही है। जिसका पैसा उसकी